आँख ता पट्टी, दी एथ चैप्टर। कुँड़ुख़र गही पया पटुत अरा कुद्दना नुंगना परिया। The body strength of Kurukhars and their nomadic era. फड़ा 7, खटका नाख। कुँड़ुख़र बग्गे गा ख़ाड़ संगे एवसरका रआ लगियर। एन्देरगे का ख़ाड़ चोखे दव अम्म ख़क्खरआ लगिया। एड़ो फायदा ईद मना लगिया का चेका चेका नू जिया जौत अम्म ओना ख़ाड़ काला लगिया ख़ने अबड़ा गही सेंदरा नना सेब्बा मना काला लगिया। नू फायदा ईद मना लगिया का ख़ाड़ गंडा ता ख़ज्ज उग्गर मना लगिया। औंगे असला अड्डा नू खुर्जी गुट्ठी बग्गे उपजारआ लगिया। नाख फायदा ईद मना लगिया का अम्म काना तुले अड्डन फड़ियाना सेब्बा मना काला लगिया। पंचे फायदा ईद मना लगिया का ख़ाड़ ता अम्म नू इंजो पोच्चना लेखे रआ लगिया। डेरा डंडा नंजका हेद्दे जिया जौत अरा खुर्जी आचा लगिया ख़ने ख़ोंड़हा तम्है पंजियचका अड्डा गुछरआ लगिया। उक्का अड्डा ती मुन्धारे इदा तो ख़ोख़ा किर्रा लगिया। मला होले तीना इदा तो डेब्बा तरा काला लगिया। आ मधे उजना बिज्जना नू नीकिम ई पूर ती आ पूर चइल काला लगियर ख़ने एचका मड़न ख़ेख़ेल नू माड़ा लगियर। मुदा एका बेड़ा नू ख़ोंड़हद अड्डन अम्बा लगिया, आ बीरी ख़ोचलन अरख़र तम्है संगे कुत्तआ लगियर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा चेका चेका नू अरा पुना नलख ओरे नन्ना ती मुन्द आलोन अरा अड्डन नेम्हा कमअर धर्मेस तुले बराकैत नेआ लगिया। नेम्हा कमना नेगनन डंडा कट्टा बअनर। कुँड़ुख़र पुरसैद बेड़ा बेद्दर मन मास गही झूड़ अड्डा नू अकय कोहाँ अरा पच्चा मक्का मन पेंदा हेद्दे धर्मेसिन घोखअर जिया तुले सारआ लगियर। संगे संगे मुजुरका पचबा आलारिन हूँ घोखआ लगिया। कुँड़ुख़र कुक चप्पो तरता कोहाँ ख़ाड़ गही अम्म कानन पंजियाते पंजियाते पाठ मइते किय्या इत्तियर। इन्ना ता उल्ला नू आ ख़ाड़न कु चप्पो कोयल बअनर।